देखो पहले के बूढ़ पुरानिया बुजुर्ग लोग का कही कि मर्द के खाइला मेहरारू के नहाइल कोई के देखे के ना चाहिए। इसे गांव जवार में शिकायत होखेला। गर्मी के दिन आइए गइल बा, अब हर स्टेट में ना हर जिला में स्विमिंग पूल खुलत हवे, वाटर पार्क। छपरा, सिवान, गोपालगंज, शायद सिवान में नहीं खे, छपरा गोपालगंज में हो गइल बा। पिछला साल एगो समस्तीपुर में खुले रहे, ओमे नहाए के बहाने जाके केदू हक देलक, उतरात रहे जब चलते ओकर टीआरपी घट गए। लोग कहे ना एमे नहाए ना जाए, नहाए के बहाने आके हक देवेलन सर। खैर छोड़ो, उसे कोनो मतलब नहीं है। पटना के बगल में बिहटा में एगो नामी स्विमिंग पूल बा, वाटर पार्क। 2-4 दिन भइल हमो गई रहमी। सियान सियान लड़की, मेहरारू, बूढ़ जवान, बच्चा सियान सब एक साथे नहात रहूँ सनिया। स्विमिंग पूल में कोनो लाज शरम, कोनो पर्दा हया कुछ ना। आ बीच बीच में गीत बजत हुए भोजपुरी कि ए राजा जी तनी पुन कह दी, आ अपने हाथे हमार खून कर दी, आ मैं खून करता हूँ। आई ना कि तू मेहरारू बारू तो साड़ी पहन के नहेबू, आ तू लड़की बारू तो सलवार पहन के नहेबू। सब कोई के हाफ पैंट पहन के नहाए के बा, आ कोनो के माने बुझाते नहीं कि केहू हमरा के देखता। सो हमरा साथे जितना लड़का रहूँ कहीं के गार गुरदेल भर हुए कहता सका रे भाई इ तब बेकारे जानता पर ऑर्केस्ट्रा वाला के 50,000 60,000 ले लन। तो गह भी गह रात के 1-2 बजे रात में कोनो लड़की के स्टेज पर भिजा के गीत एगो चला दिहन कि टिप टिप बरसा पानी, आ पानी में आग लगा दो। आ ई गीत भाई तो सभे कोई रिकॉर्ड करेला देखे खातिर। हमरा साथे जितना लड़का रहूँ सब लड़की सन के देखत हुआ, सब मेहरारू सन के देखत हुआ। आ भीजल शरीर में जानते बानी का लव की का झलकी। खैर छोड़ो, उसे हमरा कोनो मतलब नहीं है। थोड़ा देर भौए तो हम देखो कि रे सभी की आँखवा लाल काहे हो गई बा। हम कह तनी कि आँखवा लाल कैसे हो गई बा रे। ते कहता का कि पनिया में भीतरा बैठ के आँख खोल के देखो तनी।